तो राम राम सा, जय रघुनाथ जी री सिवाण वाळो। मैं सुबह उठेन मैं मारे व्लॉगिंग रो सामान सब रेडी रखियो, रेडी रखे पर मूं पछे आ गयो तो मारे ऑटो ले परोन मारे बेन रे हावरे जाणो तो आज। मारे बेन रे हावरे आज मारे हेमान पोसावा जाणो तो जन मूं न मारो दोस्त ऑटो वाळो भाई आ गया अठे तैयार वे परोन, रेडी वे परोन पेट्रोल पंप माथे पेट्रोल भरावा। ऑटो वाळो के ऑटो में डीजल बीजल भरा परोन आपणे टाइम माथे पर हालो। मैं न दोई आई गया अठे एकदम भाकरो बस में। मैं कियो आज अठे आपणे की जगह जाणो हो के आप रस्तो पार करो, कठी न कठी तो पार वेला। मैं दोई आई गया अठे मारा नोनोबा रे वेरा माथे, क्योंकि मारा नोनोबा रे वेरा माथे कोई हेमोन देणो तो। नोनोबा रे वेरा माथे आपणे देखिए जे अठे देवासी भाई जी बैठा था दो जणा, बा ने सा बीजी पाई परोन मैं भी कीधा रोम रोम ने बस मारा नोनी सा री तीन चार बोतलों पी परी। बस मैं ऑटो में पासा रवाना वेने आ गया देवड़े। बस में देखियो तो मार्ग तो घणी खराब तो, मैं देखियो मैं के वीडियो है ही नी बणे। यार मां बेन आई, मां बेन गेट बीजो खोली। मां बेन मळे न मैं आ गया बस मेली, मेली में आया मैं खादी थोड़ी पाणी पूरी ने भेल, क्योंकि मेली में आन पाणी पूरी भेल नी खाओ मजो नी आवे। जेड़े मारो अठे मासी वाळो भाई मळ गयो। भाई हूँ थोड़ी वातों बीजी कीधी, थोड़ो वीडियो बीजो बणायो ने भाई ने कियो तो मळवा आवतो ही कोनी, भाई के पछे आवां। जेड़े मैं आ गया अठे किराणा दुकान में प्रसाद बीजी लेन मोरे जाणो तो आज हीरानाथ जी बावसी री मेली गाँव। क्योंकि हीरानाथ जी बावसी रो परसो कोई अलग ही से, अठे आवे जर बावसी हर मनोकामना पूरी करे। मुई प्रसाद लेने आए बावसी रे हाथ जोड़े ने मैं के बावसी मारी थोड़े लाज राखजो। दन मन ठीक नी हाले, थे मारे सपोर्ट करजो। बावसी के तू एकदम लीला लहर कर, मौज कर, मूं थारे हाथे हूँ। बावसी रे मैं आयो हीरानाथ जी बावसी ने प्रणाम बीजा कीधा। बावसी रे महादेव जी में एक बड़ो मंदिर भी है, अठे होमवार होमवार मेळो भी लाग्या करे। थे भी मेली गाँव में रो, अठे आबो करो होमवार होमवार, बावसी रे परसो है। मूं बावसी ने हाथ जोड़े ने थोड़ो वीडियो बीजो बणायो परोन गलती माफी बीजी मोंगे परोन बावसी री वीडियो शूटिंग कीधो, क्योंकि वो हीरानाथ जी रो मंदिर बहुत अच्छो है। और पछे मूं आयो कि सिवाणे जाड़े सतीश भाई अठे मोरे कोई आर्ट बणावता था, मैं कियो थे आर्ट बणाओ, लेकिन ताव मने आवे रियो। सतीश भाई के कियो, मैं के होना रो भाव महंगो घणो, जाड़े मैं लायो एक 17 प्रो फोन। वो मारो कोनी है, मनकों रो है। अठे देखिए जो होना री आड़ो अतरी पड़ी, मने आयो ताव जर मूं आयो बाजार में जाए, बस अठे देखिए मारे पत्रकार सब अठे बैठा था मारी दुकान धके। मैं के आ थारी मीटिंग तो जोर है, बस मारे लेणी थी एक्टिवा, जर एक्टिवा देखवा आयो। अठे आया देखी जर मने थोड़ो कलर वो थोड़ो ठीक लागो, मैं के केड़ो थे मने कमेंट करने जरूर बताजो, कलर कीकर लागी रियो, मारे माथे फावे कि नी फावे। जेड़े आए अठे जैन समाज रा गुरुजी रे दर्शन भी आणो हाथ जोड़न पछे आपे आ गया गुरु प्यो बावसी रे खेताराम जी रे। अठे आए तुलसाराम जी बावसी बैठा था, अणो रा दर्शन बीजा करे पण सुकून कुछ अलग ही मळे। बावसी दर्शन तो करतो रहणो चाहिए, कठी न कठी। आ है गुरु प्यो मवड़ी में बावसी रे बेटा आवे सुकून तो मने घणो हकरो लागो। पछे बावसी री वीडियो बणाई, मैं थोड़ो शूटिंग बीजी कीधी। ओ है मोकलसरामा रोड जाए, अठी आवे सिवाणा। गुरु प्यो है मवड़ी में वीडियो।